اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم اللہ تعالیٰ جے نالے ساں ابتدا کجے تھی حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم جے نالے نے پاک جو تقدس ہے تصدق ہے جو اج اساں ہن آن لائن سیشن جے پہری کلاس میں شریک آئیوں نہایتی معزز طلباء و طالبات ہن کرونا وائرس جے ڈکھے مرحلے میں سندھ یونیورسٹی جی سجی ٹیم کے سلام پیش کجے تو جہاں اوہاں جے مستقبل کے مد نظر رکھندے ہکڑو اہڑو پروگرام شروع کیو ہے جیکو آن لائن سسٹم ہے انہیں جے ذریعے شاگردن جے مستقبل تے نظر وधी وئی ہے جتھے ہن ڈکھے وقت میں ॿियनि ادارن کے ॿियनि जेको आहे सो ज़िंदगी जे शोबनि खे नुक़सान रसियो आहे उन सां गॾोगॾु तालीम खे बि नुक़सान रसियो आहे उन सिलसिले खे मद्देनज़र रखंदे ॿारनि जो मुस्तक़बिल मद्देनज़र रखंदे सिंध यूनिवर्सिटी के वाइस चांसलर मोहतरम जनाब प्रोफेसर डॉक्टर फतेह मोहम्मद बुरफत साहब एक तमाम साराह जोगो ई कदम खयो आहे त ॿारनि जे मुस्तक़बिल खे बचाए सघिजे इन ॾुखे वक़्त में तालीम जो निज़ाम जेको आहे उहो ऑनलाइन सिस्टम जे ज़रिए हलायो वञे त जीअं ॿारनि जो मुस्तक़बिल बची सघे यकीनन सिंध यूनिवर्सिटी जो ही जेको कदम आहे सिंध यूनिवर्सिटी जी पूरी टीम प्रोफेसर डॉक्टर फतेह मोहम्मद बुरफत गज सां गॾु पूरी टीम के हिन साराह जोगे अमल जे लाइ सलाम पेश कजे थो जहां तव्हां असांखे हिन ॾुखे वक़्त में वरी गॾु कयो आहे हिकिड़ो जेको आहे सुठो अमल हिकिड़ो सुठो कमु जेको तालीम जो आहे उन तालीम वारे कदम ॾांहुं तालीम वारे सिलसिले ॾांहुं कदम खे अॻिते वधायो आहे त निहायती मुअज़्ज़ज़ तालिब ऐं तालिबात जेके हिन वक़्तु मूंसां हिन क्लास में शरीक आहियो उन्हनि सभिनी खे सलाम पेश कजे थो त उहे बि हिन जेको आहे सो सिलसिले जी हिकिड़ी कड़ी आहे त मुंहिंजा प्यारा शागिर्द साथियो असां छो त पुराणे वक़्त में यानी गुज़रियल जेके असां लेक्चर वरिता आहिनि या जेका पढ़ाई कई आहे उन पढ़ाई ते हिकिड़ी नज़र रखंदासीं थोरो मुख़्तसिर रिवीजन करे वठंदासीं उन खां पोइ असां रोज़ाने जे हिसाब सां पंहिंजे लेक्चर खे हलाईंदासीं असांजो जेको लेक्चर आहे उहो टिनि शयुनि ते मुश्तमिल हूंदो आहे इहो हिकिड़ो त हिस्सतुल क़वाइद ॿियो असां पढ़ंदा आहियूं अल हिस्सतुल हिवार ऐं टियों असां तर्जुमो पढ़ंदा आहियूं क़ुरान पाक जी सूरत जेका असां सूरतुल हुजरात आहे उन सूरतुल हुजरात जो तर्जुमो पढ़ंदा आहियूं हिन वक़्तु असां मुख़्तसिर हिकिड़ी रिवीजन करे तव्हां त पुराणी जेका ॻाल्हि आहे जेके गुज़रियल लेक्चर आहिनि उहे बि असांखे ज़हन में अची वञनि ऐं उन खां बाद में असां इंशाअल्लाह ताला रोज़ाने जी बुनियाद ते या जेको टाइम टेबल आहे सिंध यूनिवर्सिटी जो उन जे बुनियाद ते असां रोज़ानो इंशाअल्लाह तबारक व तआला पंहिंजे क्लास खे अॻिते हलाईंदासीं त प्यारा दोस्तो असांजी जेका क्लास जी शुरूआत हुई उहा अरबी ग्रामर जे हवाले सां हुई ऐं हिस्सतुल क़वाइद खां असां शुरूआत कई हुई अरबी ग्रामर जा बेसिक क़ाइदा ऐं कानून उहे पाण पढ़िया हुया उन्हनि जे मुतालिक़ पाण इंशाअल्लाह तबारक व तआला रोज़ाने जी बुनियाद ते पाण पढ़ंदासीं मोसियार साहब खे हिकिड़ो नक्शो मैप जहिड़े नमूने सां असां क्लास में पढ़ंदा हुआसीं उहो मैप व्हाट्सअप कयो हो ऐं उहो मैप तव्हां ॾे व्हाट्सअप हुन करे छॾियो हूंदो यकीनन मूंखे उमेद आहे उहो मैप तव्हां पंहिंजे अॻियां रखो त उन जे मुताबिक़ असां पंहिंजी पढ़ाई खे अॻिते हलायूं मुंहिंजी जेका गुफ़्तगू हूंदी उहा उर्दू ज़बान में हूंदी इंशाअल्लाह ताला छो त असांजा काफ़ी उर्दू ज़बान वारा भी मौजूद आहिनि त इंशाअल्लाह ताला मुंहिंजो जेको लेक्चर जी गुफ़्तगू हूंदी उहा उर्दू ज़बान में हूंदी बिस्मिल्लाह रहमान रहीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम हमारी जो शुरुआत हुई थी वो लफ्ज़ से हुई थी दौरान लेक्चर कोई गुफ्तगू ना करे किसी को भी गुफ्तगू करनी है तो वो आखिर में करे
لیکچر کے دوران کسی کی بھی گفتگو نہیں آنی چاہیے. ہاں اگر کوئی گفتگو کرنا چاہتا ہے تو وہ کمنٹس میں اپنی بات بتائے, لکھ کے بتائے, تو ہم اس کی بات کا جواب دیں گے انشاءاللہ تعالی. تو ہماری جو شروعات ہوئی تھی الحصۃ القواعد, یعنی عربی گرامر کے بیسک قواعد و قانون جو تھے, اور اس کے اوپر ہماری گفتگو ہوئی تھی. تو ہم نے ایک کتاب بھی سلیکٹ کیا تھا. اس کتاب کے اعتبار سے تو میں تھوڑا تھوڑا آپ کو شروع کے سبق سے تھوڑی تھوڑی ریویژن آپ کو کرواتا جا رہا ہوں تاکہ آپ کو آگے پڑھنے میں آسانی لگے. تو ہماری جو اسٹارٹنگ ہوئی تھی وہ لفظ سے ہوئی تھی کہ لفظ کیا ہے. لفظ سے ہماری اسٹارٹنگ ہوئی تھی کہ لفظ کیا ہے. ہم نے لکھا تھا کہ لفظ کی تعریف کیا ہے, لفظ کا لغوی معنی کیا ہے, ہم نے یہ پڑھا تھا. تو لفظ کا لغوی معنی ہے پھینکنا. کیا معنی ہے؟ لفظ کا لغوی معنی ہے پھینکنا. جو چیز پھینکی جاتی ہے, سندھی میں ایسا ہونے کے اچھارن چون آئیں. لفظ کا لغوی معنی ہے پھینکنا. پھر ہم نے اس کی ڈیفینیشن یہ پڑھی تھی کہ اصطلاح میں وہ آواز جو انسان کے منہ سے نکلے, ایسی آواز جو انسان کے منہ سے نکلے, اس کو لفظ کہا جاتا ہے. اس کو لفظ کہا جاتا ہے. اگر کوئی بیٹا لکھنا چاہے تو انشاءاللہ تعالیٰ میری رفتار ایسی ہوگی, میں نے نوٹس بھی دیے ہوئے ہیں, لیکن اگر کوئی لکھنا بھی چاہتا ہے تو وہ لکھ بھی لے. لفظ کا لغوی معنی پھینکنا ہے. لفظ کا لغوی معنی کیا ہے؟ پھینکنا. اصطلاح میں وہ آواز جو انسان کے منہ سے نکلے, وہ آواز جو انسان کے منہ سے نکلے, اس کو لفظ کہتے ہیں. مجھے امید ہے کہ آپ نے لکھ لیا ہوگا. جو بچیاں یا جو بیٹا لکھنا چاہتا ہے وہ لکھتا بھی جائے تو انشاءاللہ تعالیٰ میں اس کو ساتھ ساتھ لکھواتا بھی جاؤں گا. وہ آواز جو انسان کے منہ سے نکلے تو اس کو لفظ کہا جاتا ہے. اور آخر میں نوٹس کی کمپٹیشن بھی کرواؤں گا. جو جو اچھے نوٹس بنائے گا اس کو پوزیشن بھی انشاءاللہ تعالیٰ ہم دیں گے. تو لفظ کی دو قسمیں ہم نے پڑھی تھی, ایک با معنی ایک بے معنی. با معنی انسان کی زبان سے کبھی کبھی با معنی الفاظ ادا ہوتے ہیں اور کبھی کبھی بے معنی الفاظ بھی ادا ہوتے ہیں. جیسے ہم پڑھتے ہیں روٹی شوٹی, کھانا وانا, کپڑا شپڑا. اب یہ جو دوسرا لفظ ہے یہ کیوں استعمال ہو رہا ہے؟ یہ بھی لفظ ہے لیکن اس کی کوئی میننگ نہیں ہے. تو انسان کے منہ سے دو قسموں کے الفاظ ادا ہوتے ہیں. ایک وہ الفاظ جن کا کوئی نہ کوئی معنی ہو, اور ایک وہ الفاظ